नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए। आज के वीडियो में हम बात करबो संगी हो मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के बारे में। अगर आप मन भी हव मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के फैन, तो चैनल अभी से कर दे रहा सब्सक्राइब और लाइक। तो संगी हो, चला वीडियो स्टार्ट करथन। संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के मूवी आने वाला हवय मिस्टर मजनू। तो संगी हो, मिस्टर मजनू के ट्रेलर बहुत पहली के रिलीज हो चुके हे। अगर आप मन वो ट्रेलर ला नहीं देखे हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि आप मन जाके ट्रेलर देखव, तब जाके आप मन ला मूवी देखे में कुछ मजा आही। अउ आप मन ला बताना चाहत हव संगी हो, फिल्म ला रिलीज किए जाही 22 जुलाई के संगी हो, मतलब कि अगले हफ्ता बस 7-8 दिन बस अउ बचे हवय। तो संगी हो, कौन कौन ए फिल्म के इंतजार करत हवय, तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन बताना चाहत हव संगी हो, मिस्टर मजनू फिल्म के बारे में मैं पहली भी कई वीडियो बना चुके हवं, तो आप मन भी वो वीडियो ला जाके देख सकत हव। तो संगी हो, आज के वीडियो में बस आप मन ला अतका बताना चाहत हवन कि मिस्टर मजनू मूवी में आप मन जैसे कि जानत हव, मन कुरैशी, अनुकृति चौहान जी मेन कलाकार हवय। अउ एमन के जोड़ी संगी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत बड़े सुपरहिट साबित होथे, एला तो आप मन जानते हव, काबर कि आप मन पहली भी मूवी देख चुके हो एमन के डार्लिंग प्यार झुकता नहीं अउ हंस झन पगली फंस जाबे। संगी हो, फिल्म दोनों ह सुपरहिट ब्लॉकबस्टर हो रहिसे, त उम्मीद इहू फिल्म से हवय के ये भी सुपरहिट ब्लॉकबस्टर हो सके। अउ एकर तो आप मन जानत हव, मोहन सुंदरानी जी प्रस्तुत करत हे फिल्म ला। त संगी हो, बस वीडियो में अतके बताए के कोशिश करत हवं कि अगर आप मन इंतजार करत हव फिल्म के, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर लिखिया। अउ काबर कि आप मन तो जानते हव, मन कुरैशी जी के जब 22 तारीख के थिएटर में मूवी लगही, त पूरी तरह से एकदम बवाल मचने वाला हवय थिएटर मन में। आप मन जानते हव, मन कुरैशी जी के फैन फॉलोइंग छत्तीसगढ़ में कतका हवय। जब भी मन कुरैशी जी के मूवी लगथे, त एकदम पूरा बवाल मचा देथे तेला। त संगी हो, टिकट तो आप मन पहली से ही बुक करा ले रहा, अगर आप मन ये मूवी फर्स्ट डे फर्स्ट शो देखना चाहत हव, काबर कि आप मन मोर ख्याल से तो आप मन चाहत है हाउसफुल के ही टैग आप मन ला दिखे मिलही थिएटर मन के बाहर में। त संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन बर हमन के चैनल में मिलत रहिथे, त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। अउ ये जानकारी आप मन ला कैसे लगी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ अगर आप मन हव मन कुरैशी, अनुकृति चौहान जी के फैन, तो वीडियो ला कर दे रहा लाइक। त फिर मिलथन संगी हो अपन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। कमेंट करके जरूर बताहा कि वीडियो कैसे